वृत्ती वृद्धस्तु कुरुते अनिलः कार्श्य कार्शोष्ण कामत्व कंप अनाह शकृत ग्रहाण बलनिद्रेंद्रियभ्रंश प्रलाप भ्रमदीनतः वातक्षय लिंगम क्षीणे अनिले अंगस्य सादोल्पं भाषिते हितं संज्ञामोहस्तथा श्लेष्मवृद्ध युक्तामयसंभवः पित्तवृद्धी पीत विण्मूत्रनेत्रत्व क्षुत्रुट दाह अल्पनिद्रतः पित्तक्षय पित्ते मंदो अनलः शीतं प्रभाहानिः कफवृद्धी श्लेष्माग्निसदनं प्रसेक आलस्य गौरवं श्वेतशैत्यश्लथांगत्व श्वासकास अतिनिद्रितः कफक्षय श्लेष्माशयाणां शून्यत्वं रद्रवः श्लथसन्धिता रसवृद्धि रसोपि श्लेष्मवत् रसक्षय रसेरौक्षं श्रमः शोषो ग्लानिः शब्द असहिष्णुता रक्तवृद्धि रक्तं विसर्प प्लीह विद्रधिन् कुष्ठवातस्त्र पित्तास्त्र गुल्मोप कुशकामलाः व्यङ्गाग्निनाशसम्मोह रक्तत्वन्नेत्रमूत्रतः रक्तक्षय रक्ते अम्लशिशिरप्रीति क्षीराशैथिल्यरुक्षतः मांसवृद्धि मांसगंड अर्बुदग्रंथी गंड उदरवृद्धितः कंठादिश्वाध मांसं च मांसक्षय मांसे अक्षग्लानि गंडस्फिक शुष्कता संधिवेदनाः मेदवृद्धि तद्वन्मेदस्तथा श्रमम् अल्पेपि चेष्टिते श्वासं स्फिक स्तन उदरलम्बकम् मेदक्षय मेदसी क्षीणे कट्याः प्लीहो वृद्धिः कृशांगता अस्थिवृद्धि अस्त्यध्यस्थ्य अधिदन्ताश्च अस्थिक्षय अस्न्यस्थितोदः शदनं दन्तकेशनखादिषु मज्जावृद्धि मज्जानेत्राङ्गगौरवं पर्वसु स्थूलमूलानि कुर्यात् कृष्णान्यरुंषि च मज्जाक्षय अस्नां मज्जानि सौशीर्यं भ्रमः तिमिरदर्शनम् शुक्रवृद्धि अतिस्त्रीकामतां वृद्धं शुक्रं शुक्राश्मरि अपि शुक्रक्षय शुक्रे चिरात् प्रसिच्येत् शुक्रशोणितमेव वा तोदोत्यर्थं वृषणयो मेढ्रं ध्रुमायति वच पुरुषवृद्धि कुक्षावाध्मानम् आटोपं गौरवं वेदनं शकृत् पुरुषक्षय पुरुषे वायुरन्त्राणि सशब्दो वेष्टयन्निव मूत्रवृद्धि मूत्रं तु बस्ति निस्तोदं कृतेपि अकृतसंज्ञतां मूत्रक्षय मूत्रल्पमूत्रयेत्कृच्छा द्विवर्णशास्त्रमेव वा स्वेदवृद्धि स्वेदो अतिस्वेद दौर्गन्ध्य कंडुः एवं च लक्षयेत् स्वेदक्षय स्वेदे रोमच्युतिः स्तब्धरोमता स्फुटनं त्वचः